मुंहिंजे मासूम बचड़न जी है मुंहिंजे मासूम बचड़न जी सारा लहजो तमू खां पोइ है सारा लहजो तमू खां पोइ मुंहिंजे बेसमझ नंढड़न जी है मुंहिंजे बेसमझ नंढड़न जी सारा लहजो तमू खां पोइ है सारा लहजो तमू खां पोइ मुंहिंजे मासूम बचड़न जी है मुंहिंजे मासूम बचड़न जी सारा लहजो तमू खां पोइ है सारा लहजो तमू खां पोइ दिवाली के मौके ते बाबा जी जाम याद अची असांजो वो हादसो थियल जेको असां सफ़र के दौरान वियासीं बाबा साईं ऐं अम्मा गॾु हुआसीं ऐं सफ़र के दौरान जेको असां एक्सीडेंट थियो जंहिंमें बाबा साईं अम्मा सिंधी हयाती विञाए वेठा पर ऐं बची वियो उनखां पोइ बि मूंखे बि धक तमामु घणो लॻो पर अॼु जो कॾहिं बाबा ऐं अम्मा खे मिस था करूं छा कंहिंखे ॿुधायां बसि बाबा नमा अनमोल माण्हू आहिनि बसि असांजे लाइ सभु कुझु छॾी विया आहिनि पर उन्हनि जी कमी असांखे महसूसु थिए थी। दिवाली जो त्यौहार आहे ऐं हिन त्योहार ते सभु माण्हू हिन गुलाब जे गुलड़न जी है हिन गुलाब पंहिंजनि सां मिली ख़ुशियूं मल्हाईंदा आहिनि ऐं असांजे लाइ इहो त्योहार ते सम्झ त वॾो ख़्याल छॾे जीअं त बाबा ऐं माण्हू जो रोड एक्सीडेंट में वफ़ात करे विया आहिनि त्योहार ते जॾहिं पंहिंजनि खे ॾिसी ख़ुशियूं मल्हाईंदा आहिनि असीं ॾिसंदे उनखे तमामु ॾुखारो थी वेंदा आहिनि छो त बाबा ऐं अमर जो जेको यादि आहे उहो कॾहिं न आहे विसरंदी अॼु असां वटि शइ आहे माशाल्लाह हर शइ छॾे वियो आहे बाबा उन्हनि जी जेको कमी आहे उन्हनि जो ख़्यालु आहे उहो ज़िंदगी में कॾहिं न आहे भरंदो असीं माशाल्लाह पंहिंजे भाउ आहियूं 4 भेणूं आहिनि मुंहिंजियूं ऐं उहे सभु पढ़ाया पियो ऐं इहो सम्झो मुंहिंजो पंहिंजो फ़र्ज़ु आहे ऐं इहो पंहिंजे तरफ़ां बिल्कुलु निभाईंदुसि पूरो कंदुसि पर वधीक मुंहिंजे मालिक मुंहिंजो परवरदिगार मुंहिंजे हिमत ॾींदो मुंहिंजी मदद कंदो